तमामु सुठी ठहंदी आहे। प्लीज़ मुंहिंजी वीडियो खे लाइक कंदा, शेयर कंदा, सब्सक्राइब कंदा। थोरो असां विधोसीं कलवनि जी, थोरी मिक़दार में कलवनि जी ख़ुशबू जे लाइ, अजवाइन बि बिल्कुलु थोरी, थोरो पाणी विझंदासीं, हिकिड़ो कप काफ़ी आहे, गिलास पाणी जो, ऐं दम जी बाहि ते रखंदासीं भाॼी खे। त पटाटो, टमाटो ऐं वाङण सभु नरम थी वेंदा, प्याज बि नरम थी वेंदी, बसर बिल्कुलु दम जी बाहि ते। हिन भाॼी में गिदामिड़ी जो जेको आहे ज़रूरु विझणी आहे, इमली, हुन जो पाणी छाणे, ऐं भाॼी में तमामु टेस्ट पैदा कंदो। ऐं हिकु दफ़ो इहा भाॼी ठाहे ज़रूरु ॾिसिजो गाइस। मुंहिंजी रेसिपी खे फॉलो ज़रूरु कजो। क्विक रेसिपी, इज़ी रेसिपी। पाणी ग्रेवी एतिरी न रखी आहे। अगरि तव्हांजी फैमिली वॾी आहे त तव्हां हर शइ जी क्वांटिटी वधाए सघो था। प्लीज़ सब्सक्राइब ज़रूरु कंदा, लाइक शेयर ज़रूरु कंदा पंहिंजी फैमिली में, पंहिंजे फ्रेंड्स में, ताकी मां कामयाबु थी सघां पंहिंजे मिशन में। दुआउनि में यादि रखंदा। इहे फाइनल लुक, तमामु घणी टेस्टी भाॼी, हिकिड़ो दफ़ो ज़रूरु ट्राई कंदा। अल्लाह हाफ़िज़।